बांधिचु ना नाई माँ अले भौणी हाँ मु तो बांधी सारी लो सतरी अले भौणी हाँ तो भाई तो कौन देला लो इमा मो भाई कौन देला कहबी कही देलो मो भाई ना मते राति रे बहुत भोक हुए बोली जानी छी सेति पाई मते गोटे बिस्किट पैकेट देला म 70 किलो हेले भौणी हाँ तो तू भाई को कौन देला किलो ए भौणी हाँ मते मो भाई किछि भी देलानी न ये माता तो किछि भी देलानी किछि भी देलानी अले भौणी तो भाई बिस्कुट देइछि ना हाँ तू मु सांगरे खाइबा हला ना ना मो भाई रा भाग मो काहाकू भी देबिनी अले भौणी हाँ टिके मु तो देबुलो ना मो टिके भी देबिनी अले हाँ तो भाई तो कौन देला म मो भाई हाँ मो भाई हाँ मते ना चेन तो देइछि सतरे हाँ भारी बढ़िया आइछि म अले रानी हारे भौणी तो भाई तो कौन देला किलो मते ना हाँ मो भाई चॉकलेट देला लो सतरे हालो अरे ठीक अछि अले भौणी हाँ आगो जे मको देखिछ ना नाइलो ना हेली कुआड़ी गले जी इ जाय आसी ना हंती मा आसना हंती ना तारे से चंडी आछि हेला ताय से के भी कथा बनिलो तेबे ठीक अछि ले भौणी हाँ ताले कथा हेबनी तारे ठीक अछि हाँ आलो अपा एमिति मोहटा को सुकाई बसिछ जे हेली अपा हां तमे ए जा कोठी थिलो कहिलो अरे तमन तो जानि छ आज पर राखी पूर्णिमा हालो अले सखी माने बौला तमरे कोड राखी बांधी सारी छ हालो हां सत कहू छ हां ए देखुनो मु कोन भाबितिली जानि छ कौन किलो तमठु मु आग राखी बांधीबी बोली हेले मो भाई एते समय हेले कोठी जाई छ जे एबे जाई तार देखा दर्शन नाही हां ए जाई मु राखी बांधिनी अले सखी आलो आज आसु मु ता सहित जमार भी କଥା हेबिनी सत कहिलो अपा आलो अपा हां चलो तुमको एठी कोठी लुचई देबा मो से भाईटा पर आसु अरे चंती हां अले सखी हाँ, ए देखुनो सेठी मो भाई आसुची पर लागुची चलो ए तुमको लुचई देबा मते तम पछपटे लुचई के रखि थाओ ठीक अछि ना। जदि पचारिबो हम तम भौणी को जानिनी बोली पाइबो हाले अपा ठीक अछि ना चल शीघ्र लुचई देबो मते हां
अरे मोपा कोठी अपा अलो ए अपा तबे कोठी अच्छा अरे मोबा तो ये कोठी देखा जाओ ना मोपा गले कुआड़े बोधे से मते बहुत रागी जाइथिबे जाए मोपा को देखे अरे अपा कोठी अच्छा हाँ ତମେ କାହାକୁ ଅପା ଅପା ବୋଲି ଖୋଜିଛ ମା? ତମାନେ ମୋ ଅପାକୁ ଦେଖି ନାହିଁ ନା ଏଠି ଆମ ଅପା ନାହାନ୍ତି ମା। ଆଇ ସତ କହୁନ ସତ ତ କହୁଛୁ ଏଠି ଆମ ଅପା ନାହାନ୍ତି। ଆଲୋ ଏ ଭଉଣୀ ଲିପି ହଁ ଦେଖିଛ ମୋ ଅପାକୁ ବେଲେ ନାଇଁ ନାଇଁ ସତ କହ ନା ଆମେ ଜମ୍ବାର ଦେଖୁନି ସତରେ ଦେଖିନ ନା ଆରେ ଭାଇ କହୁନ ତମକୁ ଯଦି ବିଶ୍ୱାସ ହଉନି ଥରେ ଖୋଜିକି ଦେଖୁନ କୋଉଠି ଯଦି ଆମ ଅପା ଲୁଚି ପଡ଼ିଥିବେ। ଆଲୋ ଏ ହଁ ସତ କହ ଚକଲେଟ୍ କିଣିଦେବି ଦେଖ ଚକଲେଟ୍ କିଣିଦେବା ହଁ ତାହେଲେ ବି ମୁଁ ସତ କହିବି ସତ ଛଡ଼ା ମୁଁ ମିଛ କହିବିନି। ସେ ଚକଲେଟ୍ଟା ଖାଇସାରିଲା ପରେ ବି ମୁଁ ସେଇଆ ହିଁ କହିବି ଯେ ମୋ ଅପା ଏଠି ଜମାରୁ ନାହାନ୍ତି ମା। ଆଲୋ ଏ ଭଉଣୀ ଲିପି ହୁଁ ତମ ମୁହଁରୁ ଜଣା ପଡୁଛି ତମେ ମାନେ ଚାରି ଭଉଣୀ ହେଇ ମୋ ପାଖକୁ ଏଠି କୋଉଠି ଲୁଚେଇ ରଖିଛ ତମମାନେ ଆମ ମୁହଁରେ କ'ଣ ଲେଖା ହେଇଛି ଯେ ଆମ ଅପାକୁ ଆମେ ହିଁ ଲୁଚେଇଛୁ ବୋଲି। ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ମତେ ବାଟ ଛାଡ଼ ମୋ ପାଖକୁ ଦେଖେ ଦେଖେ ଦେଖୁନ ଠିକ ଅଛି ଲୋ ଆଲୋ ଏ ଅପା ମତେ କ'ଣ ରାଗି ଯାଇଛ ଅପା ଆଜି କୋଉ ଦିନ ତୁ ଜାଣିଛୁ ନା? ହଁ ଆଜି ହେଉଛି ପବିତ୍ର ସେ ରାକ୍ଷୀ ବନ୍ଧନ। ହଁ ଜାଣି ଜାଣିକି ଏମିତି ଡେରି କରିଦେଇଛୁ ହଁ ନା? ତୋ ସହିତ ମୁଁ ଆଜିର କଥା ହେବିନି ତୁ ଏଇଠୁ ଚାଲି ଯା। ଆଲୋ ଏ ଅପା ଏମିତି ରାଗ ଦିଲ ମୋ ହାତରେ ରାକ୍ଷୀର ଡୋଇଟା ବାନ୍ଧି ଦେ ଜମାରୁ କଥା ହେବିନି। ମୋ ବଡ଼ ବାପା ପରା ତୁ ଛୋଟ ଭାଇକୁ କ୍ଷମା କରିବୁନି। देख तो आखि सामने मो कान धरी उठबस होची आलो ये पा हो तुहे मो सुन बहुणी केला भौणी काई की मन करिछु ना मोतोर सुन भाइना मोतोर सुन भाइना
अभिमान आउ करना तोर सुना भाईना अभिमान आउ करना तोर सुना भाईना अळेपा तू ही मोरा काबरी भौणी जेमिति तोर दुख देखी मु बचिबी केमिति तोर दुख देखी मु बचिबी केमिति कथा देवी बचिथिबा जाए तोर लुह पोछि देवी राखी तोर रहिथिबो जीवने साथी राखी तोर रहिथिबो जीवने साथी तुई तमार सत सपन पिला दिन साथी तो हाथ धरी बढिछि मुई बचिबी केमिति अभिमान आउ करना तोर सुना भाईना अभिमान आउ करना तोर सुना भाईना आलो एपा इथर बुझी जालो कौन बुझिबी मु तते आउ एबे राखी बांधिबिनी जा तू आउ मो भौणी पाखरे राखी बांधिबो मो पोरा तोर छोट भाई तू बड़ है कि मते क्षमा करि पारिबुनी ना मु तते आउ राखी बांधिबिनी मु आउ मो भाई को जाई के राखी बांधबी हला हेलो माँ भाग्यश्री अरे बापा सुरेंद्र पिता तमे अरे माँ उठ रे माँ उठ मो आशीर्वाद सदा सर्वदा तुम मुंड ऊपर अच्छी रे माँ हेले माँ भाग्यश्री हां बापा आज भली दिन रे भाई भौणी कौन पाई झगड़ा लागुछ रे माँ कौन पाई झगड़ा हेची सेटा तम पुआ को पचारना अरे बापा सुरेंद्र हाँ बापा तो बड़ भौणी सहित कौन पाई झगड़ा करूछु तू बापा सुरेंद्र मुटी के आज से बन आड़ को शिकार पाई जाइथिली फेरिबा टिके समय डेरी ही जांदा सेति पई भणी मो ऊपर रागी जाइछि हाँ तो ऊपर रागिबाटा उचित कहीं ना आज परा से राखी पूर्णमी हाँ बापा तो भौणी तोते राखी बांधिबा से केते व्याकुल होथिबो से रागिबाटा स्वाभाविक बापा सुरेंद्र तमे टिके भणी को बुझाई देलो मो हाथ से राखी बांधी दबो तो हाथ से राखी बाबा बांधिबा पई हाँ बापा अबुझा होइछि हाँ से जमार भी तो कथा मानुनी रे धन ना बापा ठीक আছে रे धन मानिबिनी तू व्यस्त हो ना मु ताकू ठीक बुझाई देबी अरे माँ भाग्यश्री कौन होला मो सुनाटा परा ता कथा को तू मानी जा मु जमार भी राखी बांधिबिनी अरे माँ सतरे कौन तू तो भाई हाथ में राखी बांधिबनी भाग्यश्री मो जीवन धन मो पराण धन मो जीवन धन मो पराण धन हेलो रे जनम हेलो रे जनम आहा मोंधर लौड़ी मोधन रे
ସୁରେନ୍ଦ୍ର ହଁ ପା ତୁମେ ଦୁହେଁ ଥିଲେ ଅନ୍ଧାର ଘର ଉଜ୍ଜଳରେ ଆଲୋକିତ ତୁମ ବିନା ମୁଁ ବଞ୍ଚି ପାରିବିନି କହିଦେଉଛି ମୁଁ ସତ ତୁମେ ଥିଲେ ଅନ୍ଧାର ଘର ଉଜ୍ଜଳରେ ଆଲୋକିତ ତୁମ ବିନା ମୁଁ ବଞ୍ଚି ପାରିବିନି କହିଦେଉଛି ମୁଁ ସତ ମୋ ହୃଦୟ ସଂଘାଲ ନୟନ ପିତୁଳି ମୋ ନୟନ ପିତୁଳି ହେଲରେ ଜନମ ଆହା ମୋ ଧର ଲଉଡ଼ି ମୋ ଧନରେ ଆହା ମୋ ଦୁଃଖୀର ସଂଘାଲି ମୋ ଧନରେ ଆହା ମୋ ଦୁଃଖୀର ସଂଘାଲି ବାପା ଶୁଣୁଛ ତମେ କହୁଛ ବୋଲି ମୁଁ ଆଜି ରାଜି ହେଇଯାଉଛି ଆଉ ତମ ପୁଅକୁ କହିଦେଇଥା ଆଉ କେବେ ବି ଏମିତି ଭୁଲ କରିବନି ହଁ ରେ ମା ତୁ କଦାପି ମଧ୍ୟ ରାଗ ରୁଷା ଅଭିମାନ କରିବୁନି ତୁମେ ଦୁଇ ଜଣ ହେଉଛ ମୋ ଦୁଇ ହାତ ତୁମେ ଦୁଇ ଜଣ ହେଉଛ ମୋ ଦୁଇ ଆଖି ହଁ। ତୁମେ ମୋ କଲିଜା ସେ ମୋ ପିଣ୍ଡ ପିତୁଲା ବାପା हे प्रभु जगतर नाथ जगन्नाथ तुमको मोर कोटि कोटि प्रणाम प्रभु सबु दिन पाई वर्ष वर्ष एई भाई भौणी संपर्क एमिति ही रखि थाओ प्रभु एमिति रखि थाओ अरे माँ हाँ बापा समय गड़ी जाउछ रे माँ तो भाई राखी बांधिबा पई व्याकुल हेउछि ताकू अति शीघ्र राखी बांधि दे हाँ बापा तमे ठीक कहिଛ समय बहुत हो जाउछि ना ठीक अछि अरे ହଁ ଆଉ ଭଉଣୀ କେବେ ବି ଏମିତି ଭୁଲ କରିବୁନି ହେଲା ନା, ନା, ନହେଲେ ମୁଁ ତତେ ଜମାରୁ ଜମାରୁ ଭୁଲ ରାକ୍ଷୀ କରିବିନି। ବାନ୍ଧିବିନି ଠିକ ଅଛି ନା ଠିକ ଅଛି ଭଉଣୀ ଆଲେ ସାଙ୍ଗମାନେ ଆଲୋ ସୀତା ଠିକ ଅଛି ଲୋ ମୁଁ ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧି ସାରିଲେ ତମ ମାନ ପାଖକୁ ଶୀଘ୍ର ଆସିଯିବି ତା ଠିକ ଅଛି ଲୋ ମତେ ସେଇଠି ଅପେକ୍ଷା କରାଇଥିବ ଦେବତା ଠିକ ଭଲରେ ଅଛି ଜୀବନ ସଖୀ ହଁ ହଁ ମତେ ଜମାର ବି ଭୁଲି ନ ଯିବ ଆରେ ଠିକ ଅଛି ଲୋ ଠିକ ଅଛି ଆସ ଆଲେ ଠିକ ଅଛି ଲୋ ଶୀଘ୍ର ଯାଅ ତେବେ ଠିକ ଅଛି ରେ ତମ ଜେମା ପାଖକୁ ମୁଁ ଶୀଘ୍ର ପହଞ୍ଚି ଯାଉଛି ତେବେ ଯାଉଛୁ ଠିକ ଅଛି ଯାଅ ଭଲରେ ଯିବ ତ ଭର ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧିବ ହେଲା ହଉ ଲୋ ସାଙ୍ଗ ଠିକ ଅଛି